Terus. जय श्री गुरु गणेश भगवान अतुल जल बनाकार श्री सुबेर भगवान ओम गंगा भजन ओम गंगा नवीन ओम नवीन ओम भगवतुंड महाकाय कोटि समन्वय समुदाय स्मरण लंबिधरण गजानन एकदंत रिद्धि सिद्धि विघ्न कर्तविघ्न हतामेर सकल पराक्रम विघ्न भगवान श्री गुरु गणेश को विराहन विकास विघ्न सुखी सीखी सता सीता सामने नाते में श्रीयांशी ईश्वरी कार्य राम मलाई सकल प्रयास संचय राव के भगवान रचना नाथ हुन पर्दैन भगवान संचय राव के भगवान श्री गणेश के भगवान भगवान श्री गणेश के भगवान अंजन से सब्जी अज्ञान से घर में घर के संपूर्ण प्राणी को रक्षा करने श्री गणेश को विघ्न कर्ता विघ्न हरता हामीहरूको श्री गुरु गणेश को जय भगवान जय गुरु गणेश की जय पांचायनी गुरु गणेश की भगवान की वक्रतुंड तिम्रो नाम एकदन्तधारी छ स्मरण गर्ने भक्तजनका सबै दुःखहरी बालचन्द्र तिम्रो नाम वक्रतुण्डधारी स्मरण गर्ने भक्तजनका सबै दुःखहरी जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेव भाद्र महिना शुक्ल चौथी मङ्गलबार गणेशजीको जन्म भयो कैला दरबारमा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेव जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेव प्रभूतीचा मानव जन्म मनालाय भगवानच्या भजन करणालाय जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेव माता जाकी पार्वती पिता महादेव भाद्र महिना शुक्ल चौथी मङ्गलबार गणेशजीको जन्म भयो कैला दरबारमा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेव माता जाकी पार्वती पिता महादेव चार हात भई दया गर्ने एक दन्त हुने मुसामाथि चढिकन सिन्दुर लगाउने जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेव माता जाकी पार्वती पिता महादेव माता जाकी पार्वती पिता महादेव प्रभु भक्तिले भोग सामु ल्याई सबै हजुरको हजुरमा चढाई न त केरा चिलो र मिठो छ यसमा भए प्रेम मात्र भिजेको छ यसमा
हौसनाथ जीव नारायण गर्नु आशा उमारी लिदिनुहोस् प्रभु बाबाका पुजारी नबिलिनेका भएर जाइछ मिठो न त मित्र जिका कनिका सरी तर मात्र राखेर टक्राउँछु लिदिनुहोस् प्रभु पाउमा बिन्ती गर्दछु नम्याव मिष्टाङ्ग गर्न सके अर्पण जुट्यो जे जति छ मात्र शुद्ध छन् यसैमा रिजी प्रभुको प्रित्यो सबै हस्तमा दिव्य उषा भन्नुहोस् प्रभु भक्तिले भोग सामुलै सबै हजुरमै चढाइ भोग समर्प्यामि नारायण सूर्य नारायण आदि देव नमस्कुर्यो प्रसिद्ध म भास्कर दिवाकर हे सूर्य सत्य स्वामी गर्न सकिन तिम्रो वर्णन तिमी नै हो करुणाको सागर उद्धार गर्न हाम्रो दुःख हर्छौ सुख वर्छौ आत्मा जति गिराउँछौ सकल पाप विनाश गरी ओम घिनिम सूर्याय नमः ओम घिनिम सूर्याय नमः ओम गणेशाय ओम ओम वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्येश समप्रभा निर्विघ्नं गुरु देवाय सर्वकार्येषु सर्वदा पुष्पाञ्जलि भन्नुहुन्छ ल पुष्पाञ्जलि नाथ योग जे ममा उदाउ हे जन्म भाव र जन्म रहु भक्त्यादिमा एक भएर दास कतै छास हुँदैन जहाँ हरिका कथा छैनन् सुधा त्यहाँ भक्त हरि मुरारी जान्दिन म तिम्रो पूजा पाठ ध्यान गर्छु प्रभुलाई सिले पनामा हे विश्वव्यापी तर लोक पारी उद्धार हाम्रो गर्ने मुरारी श्री कृष्ण हाम्रो सबै पाप हर विघ्न बाधा हरिकन सबै रक्षा गर नारायण ओम नमः भगवते वासुदेवाय वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्येश समप्रभा निर्वेदं गुरुदेवाय सर्वकार्येषु सर्वदा पुष्पाञ्जलि समर्पयामि भगवान नारायण श्री गुरु गणेश कुबेर भगवान को जय श्री गुरु गणेश कुबेर भगवान को जय सूर्य नारायण भगवान को जय सूर्य नारायण भगवान को जय देवी माता को जय शाम सदेश्वर शंकर भोलेनाथ पाते पार्वती को जय श्री हरि विष्णु लक्ष्मी नारायण भगवान को जय हमरा कुलकुलाइन देवी देवता को जय इष्ट देवता को जय कुल देवता को जय हमरा संपूर्ण पितृहरु को 30 कोटी देवी देवता को जय जय श्री राधे जय गुरु गणेश जय गुरु गणनायक मैं देख रहा हूं भरिकन तिर बेतार दुखेर दलित दिछो मनको भण्डार भर जय देवी माता प्रपन्न तिरहरे प्रसिद्ध माता जगतो खिलासे प्रसिद्ध विघ्नेश्वरी पाई विश्वम तम्बेश्वरी देवी चराचर वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्येषु समप्रभं निर्वेदं गुरुदेवाय सर्वकार्येषु सम्पदा ओम नमो नारायण श्री हरि ब्रह्मा विष्णु महेश्वर देवी प्रपन्न तिरहरे देशे देवले सेतु मत्स्यधार गरी देवी प्रपन्न प्रसिद्ध माता जगतो खिलासे प्रसिद्ध विघ्नेश्वरी पाई विश्वम तम्बेश्वरी देवी चराचर यहाँ छ त ऊ यिनीहरू त्यो चढाइदिनु त्यस त्यत्रो टिपेको नलेको देवी एउटा ढुङ्गाले उतारेछ देखेर प्रपन्न तिरहरे प्रसिद्ध माता जगतो खिलासे प्रसिद्ध विघ्नेश्वरी पाई विश्वम तम्बेश्वरी देवी जय देवी माता वक्रतुण्ड तिम्रो नाम एक दन्तधारी स्मरण गर्ने भाउँदैछौँ लौ हामी देवी माता जय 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 देवी भवानी जय जय दुर्गे माता जय महालक्ष्मी लक्ष्मी माता दुर्गे भवानी शरणमा आएका छौँ माता जय महालक्ष्मी माता देवी सरस्वती माता प्रसिद्ध माता जगतो खिलासे प्रसिद्ध विघ्नेश्वरी भाइ विश्वम्भरेश्वरी देवी चराचर जय माता नारायण